चलिए दोस्तों, आज हम लोग करम परब के बारे में जानते हैं। करम बआ ख़नेम कुँड़ुख़र गही जिया नू एन्ने रीच कुरी काली का अदिन एन एका बक्ती तेंगोन। ई करम परब दिम गा कुँड़ुख़र गही खरा कोहाँ धरम अरा नेम्हा परब तली। ईद सुप्पट भादो चंदो एकादशी नू मनी। ओरे तिम ई परबन सौंसे झारखंड ता कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू उन्दुल नू मनाबअनर। औंगेम इदिन राजी करम हूँ बअनर। पहें ख़ोख़ा ख़ोख़ा नू एकअम पद्दा नू सुप्पट करम उल्लम नीकिम केच्चर केरर होले आ पद्दन ता ओड़ोगनर का ई पद्दन ता करम मल फलचा बअर एकअम नन्ना उल्ला करम मनाबअना ओरे मंजा। एन्ने ती एकसन हूँ मल्ला पहें गुमला जिला नू करम मनाबअना ओरे मंजा। एन्ने ती एकसन हूँ मला पहें गुमला जिला नू राजी करम, ईंद करम, जितिया करम, दसई करम, मनाबअनर पहें नेग ओन्टेम रई अरा ओन्टेम मनी। ई नेम्हा करम परब एन्ने बेड़ा नू बरई का गोट्टे ख़ेख़ेल अयंग हुरमी सिंगर पतर अत्तर एका दव सुभी एका तरा एरोय अतरम जियन खोरतअना हरियारका हुरमी खल्ल नू खिती पती लग्गका गोट्टा परता तोड़ांग हरियर खोरा किचरी कूरका गोट्टा नाल टोंका अम्म ती निंदिका हुरमी इन्द्रा पोखरा जवान मंजका अत्रा खाड़ खोसरा एरर एंगन ती ने बअना लेखा हों हों ननी और हों हों बअनुम नन्नम ऐंठारनुम मोचड़ारनुम चोंगो बोंगो लगी। ससराइर का नैहर कालू बरऊ पेल्लारिन अरा जोंख़ारिन नन्नम छिकिचकी कुद्दो। भोर ती हूँ नीकिम अइय्या कोरचर तो ले होओ। हुरमी जिया जंतु खुसमारका इथरी। खल आड़ी दरंगा नू पोखरा। खल आड़ी दरंगा करम अंड़सना ती मुन्द एन्ने तेंछो मानी तमार खेल अरा अयंग खोसोरनर भेज्जा जोड़रआ गे सपड़ारकी रई। पैरी पुतबारी नाल टोंका नू जोंख़र अरा पेल्लर गही एका सोहान करम रागे मिंदरी। एकअम जोंख़स खेल कमतार का पुना खेलन असनुम बरओस आद गुंगमारओ। माखा बीरी गा हुरमी पद्दा नू बेचना दिम मेंदरो। ई बेड़ा नू खरा दुखे आलस हूँ नाल टोंका तरा उरुक्का होले आस गही जिया चाड़ेम दुखेन मोधरी काली। चेंप पुइया हिलरी होले जिया उल्ला ती तान तानिम डंडी उरखा हिलरी। औंगे जोंख़र तंगआ तिरियो का मुरलिन हूँ संगेम कुत्तओर। पुत्ता हेलरो किम अड्डो मनखा खापू जोंख़र तिरियो मुरली ती रागेन नतआ हेलरोर। आर गही कुल्ला का गुंगू बकिला पेंछो ती एन्ने सिंगराचका रई का बअना मल्ला। एरा खनेम जिया सीबा खारा हेलरी, यानी कि एरा खनेम जिया लालच उरखा हेरी, लालची बरा हेरी। औंगेम एन्ने लेखा डंडी हूँ पाड़नर और निमन ई डंडी एन्ने तादन। डरू खापदस एका जोंख़स का डरू खापदस कुल्ला नू बाकिला टाया हो, कुल्ला नू बाकुला टाया। चेड़ा जोंख़स का डरू खापदस, चेड़ा जोंख़स का डरू खापदस, कुल्ला नू बाकुला टाया हो, कुल्ला नू बाकुला टाया। चिओस चिओस बाच बाच हेदे हेदे मानेन, चिओस चिओस बाच बाच हेदे हेदे मानेन। धीरी जाना नय पेलो बादस रे, धीरी जाना करम अंड़सना ती एंड़ मुन्द चंदो मुन्द दिम जोंख़र पेल्लर समा नन्ना हेलरनर। नेगा पुना खेल एकासे खेंदरो अदी गही तिहा भंग नू रओर, नेगा पच्चा खेलन कमताना गही तिहा ननोर। पेल्लर तंगआ संगार पतार खेंदा गे तंग्यो तम्बन कचकच ननोर, अरा झुटिया का बला पैड़ा गे तुस्सोर। ई बेड़ा नू होरमा जोंख़र पेल्लर तंगआ तंगआ रुआ सुता नुम उंखका रओर। ने बकिला पेंछोन कैलगा कमआ लगी तो ने किचरी नू फुदना कट्टा लगी। अन्ने गा अखड़ा नू हुरमी उल्ला बेचना नलना मनी पहें करम अंड़सना बेड़ा अत्तर माखा, अत्तरा माखा खूब पाड़ना बेचना मनी। करमा अंड़सना ती ओन्द पेट मुन्दिम डिंडा पेल्लर, पेल्लो एड़पा नू जवा खोपनर, जावा खुपका पेल्लर, जावा अरगी परदना गूटी, संजोत उल्ला गूटी, बालका अमखी का बेक मल मोखनर, सगर माखा ओक्कनर की जवन सेवा नन्नर, करम ती ओन्द उल्ला मुन्द डंडा कट्टनर, अउला हुरमी एड़पा नू दव दव ओन्नर मोखनर, आ उल्ला संजोत उल्ला मलता अउलन ता ओन्ना का मोखका संजोत ओन्ना बअनर, अरा अउलन ता पुना बेंजरका कुकोयर गे ससुरायर ती करम बौगी अंड़सतअनर। ई करम बौगी नू सिंगर पतर गही चेतका आलो रई। इदा तो पुना किचरी डोड्डो, बकिला टैया, झिका, चिरा, चिलपी, झुटिया, बला पैंड़ा, किलिप, बागरका, खोसगो, अरा पूजा बिरही नू इसुंग, सिंदरी, कजरा, धूप धुवन, अड़खरा, पलखंजा गुट्ठी रई। भादो एकादशी उल्ला इदा तो करम उल्ला नेका उबसा तुक्की आरिम उबसनर, पहें बग्गे कुकोय खद्दर उबसनर। अरा जोंख कुक्कोर उबसुर धर्मेस ती बिनती ननर की ई ख़ेख़ेल नू उज्जना गूटी एम्है जिनगी कोड़ेम बितआ नेका, जुड़ी पाती दव ख़क्खरनर नेका, अरा ख़द्द ख़र्रा दव दव मन्नर नेका। औंगे बोलो ख़द्द गही रूपे नू पलखंजा डौड़ा नू उइनर। जोंख़र अरा पेल्लर पैरी तिम सपड़ारनर, तंगआ तंगआ खेल ठेसका गुट्ठिन सपड़ानर, झबरानर, लोहाड़ी मना गे होरमर खेल डमुआ झांझ, ठेसका, घंटा संगे अखड़ा नू खोंड़रनर, जुमुरका ख़ोख़ा पाड़नुम बेचनुम करम टोंका कानर, करम मन्न ती जोक गेच्छाम ओन्द अड्डा खूब पाड़नर बेचनर, अस्ते के जोक जोंख़र नैगासिन होअर करम खंडा तरा कानर, अरा जोंख़र पेल्लर लेंडा पूंप तोखा कानर, इदिन ककड़ो पूंप हूँ बअनर। बछरका जोंख़र पेल्लर असानुम करम ओन्दरना गूटी बेचनर। नैगस अरा जोक उबुसका जोंख़र करम मन हेद्देम कालर गोहरारनर का, ए करम देवता, एम इन्ना ओन्द बछर ख़ोख़ा करम मनाबआ लगदम। एम निंगन नेम्हा जिया ती ओहमा संगे खरा रीझ ती होआ बरचका रअदम। एन्ने बअर होरमर मोंजरा मन्नर। अन्तले नैगस लोटा अम्म ती करम मुलिन नोड़दस, यानी कि करम गही जैड़न नोड़दस। ई ख़ोख़ा मुन्द तीन बेड़हा आबदा मेरन पोज्जदस। ईद मंजा किचरी कुर्तअना। अन्तले इसुंग सिंदरी टूड़दस। आबदा तीखलन छिटदस। एन्ने मंजका ख़ोख़ा नैगस बल्लू होअर करम मन्न नू अरगर मुन्द गोटंग दव दव डाँड़न खंडदस। अदिन कीता जोंख़र झोंकअर ख़ेख़ेल नू मल खत्तअनर और एन्ने लेखा खतरा हूँ मा चिअनर। नैगस गही इत्तका ख़ोख़ा करम डाँड़न मन्न नू मुन्द बेड़हा किर्तअनर, यानी कि मुन्द यानी कि तीन बार किर्तअनर। अन्तले ओन्दरनर। करम बरनन एरर होरमा बीचू नलू जोंख़र पेल्लर करमन मोंजरा मन्नर। अदी गही ख़ोख़ा पाड़नुम बेचनुम अखड़ा बरनर, एन्ने डंडी पाड़नर। आज तो अइले करम सोने मुनी, आज तो अइले करम सोने मुनी। काल तो जबे करम गंगा भीरे, काल तो जबे करम गंगा भीरे। एन्ने लेखा डंडी पाड़नर। अखड़ा अंड़सर की अखड़ा नू मुन्द भौंरी किर्तअनर अरा मझी नू इजनर। नैगनी बरअर मुन्द गा आर गही खेड्डन नूड़ी ख़ोख़ा नू मझी अखड़ा नू गोबारी ती ईगी। ई ईगका अड्डा नू नैगस नेग ननर गड्डी अरखदस, करमन गड़दस। करम गड्डका ख़ोख़ा करम मुल्ली नू आबदा लेंडा पूंप गुट्ठिन खोप्पनर। इबड़ा नेग मंजका ख़ोख़ा पद्दा ता होरमा आलर बरनर मोंजरा मन्नर। उबुसका पेल्लारिन घोड़ो ननर की ओन्द्रअनर दरा करमन मुन्द बेड़हा किर्तअनर, यानी कि ने ने उबुसकी रआ काली अबड़ारिन तीन भंवर किर्तअनर और किर्रा किर्रा लोटा ती अम्मन तुन्दनर, आर गही पीछे पीछे अम्मन हूँ तुन्दते कानर। आ ख़ोंड़हा तंगआ करम बग्गिन डौड़न करम हेद्दे मड़ाबार ताम हूँ ओक्कनर। मला उबुसका जोक गेच्छम एकअम चाजरका आलस करमा धर्मस गही खीरी तेंगदस। मझी मझी नू मेना महादेव छिटआ पार्वती बअदस। आ बीरिम आबदा तीखलन होरमर करम नू छिटनर। खीरी मेंजका ख़ोख़ा होरमर मुस्कुट बेचनर। उबुसका आलर ओना मोखा कानर, अरा होरमारिन पाली पाली ओना मोखा कानर। पहें जोक आलर बेचनुम नलनुम रअनर, बाड़ना, यानी कि पाड़ना बेचना गा भैर माखा मनी, पहें एकासे एकासे बेड़ा काली अन्ने ताल रागे अरा खेल गही ताल हूँ हुरमी दिम इतना अरगना रागे नू मनी। ई मला का सगर माखा ओन्टम रागे नू बेचोर। हाँ, ओन्टा कत्था ईद रई का एकअम एकअम पद्दा नू नन्ना उल्ला पैरिम बीरी खीरी तेंगनर, नन्ना उल्ला पैरी जावा पूपन तोखनर, दरा अदिन अखड़ा ता होरमा आलर गे ओहमा संगेम खटनर, आ खोखा गोट्टा पद्दा नू एड़पा एड़पा कानर और खटनर। पैरी पैरिम होरमर तंगआ तंगआ खिती खल्ल नू डंडा कट्टका कीरो डाँड़न गड़नर। एन्ने नंजका ती खिती पति।